सभिनि खां पहिरीं त सभिनी दोस्तनि खे जेके ईद मल्हाइनि पिया उन्हनि खे ईद मुबारक। अॼु हिते बि ईद आहे मलेशिया में, पर हाणे आउं निकितो आहियां और कैमरा खे ऑन करे थो निकिरां त इहो ॾिसां त हिते क़ुर्बानियूं कीअं पियूं थियनि ऐं माण्हू घरनि जे अॻियां कुझु क़ुर्बानियूं वग़ैरह कनि था या कोन था कनि। आउं त ॾिसंदो रहंदो आहियां, पर हूअ चओ त हींअर ॿियनि दोस्तनि खे बि ॾेखारिजे। हाणे तव्हां भले ॾिसंदा हलो, ऐं गाॾी ते फिक्स करे छॾींदुमि कैमरा ऐं किथे बि मूंखे हिते क़ुर्बानी जूं या खलूं या ॿियो किचिरो वग़ैरह नज़र कोन पियो अचे। हेॾां था हलूं, घटनि में ॾिसूं था। कंहिं बि घर जे दरवाज़े जे अॻियां या इवन अंदरि किथे को जानवर जे कुहण जो या छा मूंखे नज़र कोन थो अचे, न ई वरी अॻे कॾहिं आयो आहे। अॼु वरी बि ॾिसूं था। ही तामान आहे। तामान हिते तामान जो लफ़्ज़ी मतिलबु त बाग़ आहे या गुलशन आहे, पर हिते तामान उनखे चवंदा आहिनि जेको कॉलोनी हूंदी आहे, माण्हू रहंदो आहे। टाउन चऊं जंहिंखे पाण सिंध में टाउन चवंदा आहियूं, या गुलशन बि चवंदा आहियूं, नगर बि चवंदा आहियूं। नसीम नगर ऐं गुलशन इकबाल ऐं हिते वरी तामन चवंदा आहिनि। हीउ तामन जेको आहे, ऐं हिन में रहंदो आहियां कुरुबोंग फरदाना। अॻियां ॾिसूं था भला सुराओ में मथां हुजे। सुराओ हिते चवंदा आहिनि न नंढी मस्जिद खे जेका तामन में या गुलशन में या कॉलोनी में हूंदी आहे, उनखे हिते सुराओ चवंदा आहिनि। सुराओ में माना नंढी मस्जिद में
ॿियूं फैसिलिटीज़ न हुजनि हुनजी जुमे जी निमाज़ बाक़ाइदगी सां थिए या न थिए उहा वॾी मस्जिद में थींदी आहे। उहा वरी 2 टे तामन मिलाए पोइ उन्हनि जे विच में किथे ठाहींदा आहिनि। हिते बि आहिनि 2 टे मस्जिदूं वॾियूं आहिनि। बाक़ी हीअ असांजे तामन जो जेको सुराहो आहे उहो हीअ आहे। सुराहो माना वेझी नंढड़ी मस्जिद ते माण्हू तकड़ करे जल्दी हुजे या छा त निमाज़ वञी पढ़े। पर उहा बि कॉम्प्लेक्स आहे, हूंदो त हिन जो वॾो आहे। उन में हिकिड़ी ऑफिस पवंदी आहे ऐं सॼे तामन जी अगरि का कमेटी वग़ैरह आहे त उन जी मीटिंग वग़ैरह पोइ उते थींदी आहे ऐं सलाह मसलियत हेॾां होॾां उन्हनि जे लाइ पार्किंग वग़ैरह जॻह हूंदी आहे। निमाज़ जो हूंदो आहे हिकिड़ो कॉम्प्लेक्स बाक़ाइदा हूंदो आहे। हीअ आहे हाणे कैमरा नथो फेराए सघां, गाॾी फेराए अचां थो। हिन सुराहो में बि मूंखे किथे नज़र कोन थो अचे। पर हिते हूंदी आहे जॻह, अगरि जेका क़ुर्बानी करणी हूंदी आहे त पोइ उहा घणो करे हिते ई कंदा आहिनि। हीअ आहे सुराहो में बि किथे मूंखे कोन थी लॻे। बाक़ी मस्जिदनि जो इहातो जेको हूंदो आहे उते थोरो मैदान हूंदो आहे हर वॾी मस्जिद में। पोइ जंहिंखे क़ुर्बानी करणी हूंदी आहे त उहो उते मस्जिद कमेटी जेका हूंदी आहे उनखे उहे पैसा ॾींदा आहिनि। पोइ उहा उतां पीढ़ी वग़ैरह जी पाण वटि हूंदी आहे, ईअं बि कोन हूंदो आहे। उहो उते डायरेक्टली फार्म मां जा हा हिकिड़ी आहे हिननि हिते क़ुर्बानी कई आहे सुराहो में। घरनि जे अॻियां कोन थींदी आहे। सो जंहिंखे करणी हूंदी आहे न उहो पंहिंजी पेमेंट ते जमा कराए वेंदो आहे सुराहो में या मस्जिद जे हथ में जेका कमेटी हूंदी आहे। पोइ उते जेको आहे सो हिन जी क़ुर्बानी कंदा आहिनि। सॼो हुनखे जो जेको खलूं वग़ैरह अलाइशूं वग़ैरह जेके आहिनि सो उतां ई जेको आहे सो पैक करे वरी उहो डिस्पोज़ल सिस्टम आहे हिननि जो, पोइ उहो डिस्पोज़ करे छॾींदा आहिनि। ईअं माना घर जे अॻियां कॉलोनी में या किथे ईअं थींदो कोन्हे हिते। अॼु हाणे इन ते ॻाल्हि निकिती आहे हिते तव्हां अञा ॾिसूं था ॿियनि जॻहियुनि ते। सुराहो में बसि हिकिड़ी मूं ॾिठी आहे त हिकिड़े जानवर जी क़ुर्बानी थी पए, उहो कई अथनि। उहा हींअर तव्हांखे सुराहो मां मटियासीं त ॾिसण में आहे। ऐं ॿियो परियां मस्जिद आहे वॾी जेका, उन में बि ज़रूरु हिकिड़ी ॿ क़ुर्बानी या थींदी आहे। घणो हिते क़ुर्बानी कोन था कनि माण्हू, हज़ारनि मां को हिकिड़ो करे थो। हिकिड़ो बसि उहा जेका हिकिड़ी ट्रेडिशन खे क़ाइमु रखण जे लाइ बाक़ी आम जाम हिते कोन थींदी आहे। सो हिन जो गोश्त जो इहो त मूंखे यादि अची वई ॻाल्हि। गोश्त जो जेको एनवायरमेंटल इम्पैक्ट आहे, जेको माण्हू गोश्त खाए थो, उहो बि हिकिड़ो थोरो अहिड़ी ॻाल्हि आहे जेका माण्हू खे ख़बर हुजे त बहितर आहे। पाण उन ते छा एक्शन वठे थो माण्हू, उहो हर कंहिंजी पंहिंजी मर्ज़ी। पर मूंखे थोरी ॼाण आहे, सो उहा हिकिड़ी साइंटिफिक जेका कैलकुलेशन कयल आहे उहा मूं चयो तव्हांखे उते ॿुधाए छॾियां त हिकिड़ो जानवर अगरि को वॾो माण्हू नंढो आहे, बचो आहे, उहो वरी वॾो थिए थो, हिकिड़ो छेलो खणी सम्झो, त उनजे पुठियां जेके कार्बन इमिशन्स आहिनि, जेका कार्बन फुटप्रिंट आहे उनजी, उहा जेका आहे सा तक़रीबन 20 वणनि जे बराबरि आहे। माना अगरि जेके कार्बन इमिशन्स हिकिड़े छेले या 2 जेके आहिनि से दुंबा, उन्हनि जे पोयां जेका कार्बन इमिशन्स थियनि थियूं ऐं कार्बन फुटप्रिंट ठहे थो, अगरि उहो तव्हांखे ऑफसेट करिणो आहे त उन जे लाइ 20 वण जेके आहिनि से पोखे वॾा करणा आहिनि। ख़ाली पोखण न, पोखे उनखे वॾा करणा आहिनि। या इनखे ॿी ॿोली में ॿिए तरह सां अगरि साईं सम्झो त तव्हां ईअं सम्झो तव्हां 20 वण कटियो पिया। अगरि हिकिड़े छेले खे तव्हां
खाधे जे लाइ इस्तेमालु कयो था, उनखे स्लॉटर कयो था उन जे लाइ खाधे जे लाइ, त जहिड़ो तव्हां 20 वण जेके आहिनि से कटे छॾिया एट ए टाइम। इहो उनजो कार्बन फुटप्रिंट आहे। हाणे रोज़ानी केतिरा जेके आहिनि से माण्हू गोश्त खाईंदा हूंदा, उनजे लाइ केतिरा छेला या उनजे वॾो जानवर त उन ते वरी वधीक हिकिड़ो ढगी आहे, मेंह आहे या पाॾो आहे, त उन ते त वरी तक़रीबन 50-60 वण जो जेको आहे सो हाणे उहो मूं एक्ज़ेक्ट कैलकुलेशन त कोन कई आहे, पर तक़रीबन एतिरो ई जेको आहे सो थियो थो वञे 50-60 जे बराबरि। सो इहो जेको आहे उनजो आहे कार्बन फुटप्रिंट। अॼुकल्ह जेको क्लाइमेट चेंज जूं ॻाल्हियूं कयूं था ऐं माहौल जी जेका आलूदगी जो चऊं था त वण पोखियूं था, वण पोखियूं था, सुठी ॻाल्हि आहे, बल्कि पोखण ई घुरिजनि। पर अगरि हिकिड़ो जानवर माण्हू स्लॉटर करे थो खाइण जे लाइ, त उनजे पुठियां उनखे जहिड़ो कर 20 वण जेको आहे 20 खां 50 वण, वॾो जानवर त 50 वण, उहो जहिड़ो कर एट ए टाइम पाण कटियूं पिया, त पोइ इहो अगरि तव्हांखे हिन ॻाल्हि जो अंदाज़ो हूंदो त पोइ ओतिरा वधीक वण बि पोखिबा। सो जे माण्हू को गोश्त घणो खाइनि था या नॉर्मली जो खाइजे थो, उन्हनि खे इहा ॻाल्हि जी अवेयरनेस हुअणु खपे त वण पोखणु घुरिजनि। तक़रीबन 20 खां 50 वण जेको आहे सो पोखिजनि हिकिड़े जानवर जे पुठियां। पर पाण वटि वणनि पोखण जी रफ़्तार जेका आहे सा हूअं ई सो कटण जे पोयां आहियूं, जंग इहे ख़तमु पिया थियनि, पर उन जो को बि पाण जेको आहे सो वधीक वण कोन था पोखियूं। हाणे सॼो मूं तव्हांखे इहो तामन ऐं ॾेखारियां पियो, किथे बि जेको आहे सो क़ुर्बानी घर जे अॻियां गली में थियल कान्हे, सिर्फ़ु उहा हिकिड़ी मख़सूस जॻह आहे सुराओ उते, या वरी परियां वॾी मस्जिद आहे उते जंहिंखे क़ुर्बानी करणी हूंदी आहे उहो उते जानवर वठी उहो घर में बि कोन ईंदो आहे, उहे बि उते ई जेको आहे सो पेमेंट थींदी आहे, उनजो सिस्टम ठहियलु आहे, उहो पेमेंट थींदी आहे, उहो जेको मस्जिद जी इंतिज़ामिया आहे उन्हनि जे हवाले थींदो आहे कमु, पोइ उहो वठी फार्म मां वठी ईंदा आहिनि, पीढ़ियूं वग़ैरह कोन थींदियूं आहिनि हिते, जंहिं फार्म में ई या ॻोठनि में जिते ई माण्हू पालींदा आहिनि, उहो हिकिड़ो जो महदूद को ठहियलु हूंदो आहे, फार्म ई चवंदासीं हुनखे, उतां ई वठी ऐं पोइ मस्जिद जे अहाते में या उते फार्म ते ई उहो करे छॾींदा आहिनि। हाणे तव्हां ॾिठो किथे बि सॼे तामन में इहो कोन्हे थियो।